पता नहीं कहाँ, 2 मिनट कह के तो का हो जाते, आँख से तुरंत ओझल हो जात हन। आधा अधूरा चारा छोड़ के चले गए। अब गाय के का देबै हम? कौनी कह गए हैं, बताई थी आज हम इनका। हमेशा के इनकर उहै नियम आए होई जाए। इनकी कहिया बताई के दरबार मार रहे हैं। तीन ठे लाला होई के बिटियाऊ ना होई है बाबूजी। अब ब्रेक ले लेई, बिटिया अब लागत के होई के ना होई। बताई तो बोली ला है। अच्छा, अच्छा, जाई तो भौजी, बुरा न माना, मजा लेते हैं। भौजी से बोली ना करे चाही। क्या है बेबी? बताई इनके बाबा। जल जात ही कौनो भौजी हरन से बात करे। आ रहा हूँ, बताई आ रहा हूँ। थी कि नहीं? कोनो गोदा ना निकल गई। अरे बारी न टोरे, अबे हमका लाइना खुदै नहीं मिलता है। काहे बारी टोरते ला है? तू का कर रहा है हियाँ? कहाँ ठैया? काम छोड़ के हुआँ काहे गए रहे? ऊ लाला भए है ना। तो तोहका का करे का लाला भए हैं? एक ठे और नंबर में है ना, ऐसे हम बता रहन, बोलत रहन। भौजी आई। चिंता ही। हाँ, तो एक ठे नंबर में, दू ठे नंबर, तोहसे का मतलब है? अपना भी नंबर में ना है। बताई, ऊ चारा आधा अधूरा छोड़ के जौन आए है, तोहार बाबू की दीदी कह दी। तोर बाप के। का बोले? हमरे बाबू के बाबू न बोलबा कर, पापा जी बोलबा कर। अच्छा, हमरे बाबू का बाप बोलते हैं, तुम्हारे बाबू बाबूजी बोली हैं? तू जब से दहेज नहीं दी, तो हम तिनकता ही हन उनके ऊपर। मुँह हो तुम्हारा हर चीज में दहेज, दहेज, दहेज। चारा काटे खाए। रूप रंग रेखा तो है ही नहीं, दहेज ले ही। तो तुम्हारा भी तो नहीं था, तभी ना मेरे ऊपर पड़ी। हमार तो है ही है। आ नहीं गई। मेहरिया के गुलाम बने जइला। हकारत रहता गाँव भर में तू। हमार गाँव में हमार नाव है। हाँ। मुँह डालता है। मतलब कि ओपार मुँह डाल के निकलता ही चलाओ हम चारा डाली। अच्छा, तू बहुत होशियार है, हम पागल दिखाई देते होगा। वो कहा था ना कि अच्छा, अगर बताए कि अगर हम मेहराए तो नहीं तो हम जिम से बढ़िया है। होय कि तुम जाओ। तुम जाओ, हम तोहरे रह जाबा, ये फाड़ फूट के जौन लटकाए रहता है बा। खानदानी है। खानदानी गरीबा है तुम, मतलब। पहले से बाप और दादा ऐसे थे। अमीर है। सुना, एक छरी और डारा हम आई थी। हाँ, हाँ, हम काटे देखे। अरे, बेकी भागे ना, पूरा कंप्लीट हो जाए। एक कट घास हमका इनथिन दिखाई ना, हम तुमका ना दिखाई दी। हाँ, हाँ, ठीक है, बहुत दुख दिए ही। भैंसिन बेची डारा तो चारा न काटे के पड़ी। सारे दूध भेजा देते पूरे मायके, घिउसियो बहनी का, अम्मी का, महतारी का, हमार बहनी पौती नहीं है, चुकिया चाटे भर का। लागत है एकर मुँह डाल के ना दे। ओ, एक मेहरिया समझ के चारा मुँह डालब तो काटू ले। ए, कैसे हो कि चुप्पे चुप्पे के घूम के पैसा गिना गिन मचे हती? इतना बिक्री भई ही, तो अबे दो ना तेल सेल के लिए, कल सुबह फिर से जाएंगे ऑटो लेके तो। मारे होशियार के मारा तेल के लिए दे। अब पैसा वैसा हमका लिया के देबे कर, लक्ष्मी लक्ष्मी के संभरती है। पूरा धर लोगी तो फिर कहाँ से ऑटो चलेगी पानी में? भरवाए न होबे, हमका बाउर समझते हैं। कोई का हल्ला ना करो, फिर पड़ोसी उड़ोसी जराई लगी ना, डीठ लगी। जराई देना, मेहनत तो तू करते है बा। हाँ, मेहनत। अब पैसा कौड़ी लिया के चुप्पे दे देबा करा हमका। हाँ, ये लुका छुपू ना करबा करा, बता दे। पूरा लेती हो। नहीं तो का करब? कुछ घर तो हम संभाली थे। हाँ, हाँ, संभालती हो तो ठीक है। 600, 650 गिना हुआ है। खर्चा बहुत लागत है आजकल, महंगाई बहुत है। ठीक है, ठीक है, इसमें जाओ। पाउडर बहुत महंगा है। जाओ, नहीं भाई, वो हमार देख ले तो फिर वो कर लागी के ज्यादा ये कह रहे हैं। तो हमका हूँ बजरिया कहीं छोड़ दे, दोबारा चला तो। हाँ, हाँ, दोबारा चला तो छोड़ दे, हम तो खबर यार, ए, जाबे, हम पोसी ओसी ले का। सगली कमाई लाई जाती, और सुबह हमका तेल डरावे खाए तो लाई लिस। ऐसा दिमाग ही नहीं हो मेहरियन के तहन का। ओए, हम आपन ऑटो ओटो पोछ दे। एन हम पटरा लगवाऊ, पटरा लगवाऊ, तो सवारी मिलही। अबे नहीं बैठा ताही लोहे माही, लड़कन का पटरा में बैठा। इहा धो कैसन सारू है नहीं हो, ना बड़े हो, ना छोटे हो, जित्ता के जित्ता। ए, तू इहे कर रहा बे? लोग यहाँ या देखा था, एक पानी तो का नाई जगह तो वो हो जाए या। इहे देखे, आस पड़ोस के देखो नहीं लागत है। का होएगा है आस पड़ोस के? इतना तरक्की करा था सब, और तू बैठे रहते घरे में। तरक्की कर तो हमू करब, टाइम आवे दे। कब टाइम I? कब तक खाबे मम्मी पापा के पैसा में? कौन दिन निकाल नहीं तो बैठे रहबे फिर। कहाँ आए हो प्रेमा? कुछ ना होए, जब जब जिज्जी के लगे जाई थे, कुछ ना कुछ नया खरीदे रहती हैं, कहो नया झुमका, कहो नया हार। हमका देखा, मैं गिर गया तो अभी तक नहीं बनवा के लाया तू। हो ये कमात तोहका ले आउबे न, कब काहे तू गुस्साते है? कब कमाबे तू? होइगा, अब हमार समय आई, धीरे धीरे जाब, कहाँ न कहाँ कुछ न कुछ करब, तोहका हम गहना से लदवाई देब। तोहका दया नहीं आवत है हमारे ऊपर? तोहरे गहना ऐसन शरीर में लग जाई तो कौनो रानी से तू कमजोर ना लगबे। हम तोहरे खातिर पूरा घर दुआर छोड़ के आए हैं। हाँ। आए कहीं बैठ के टाइम पास कर रहा था। हमहू तोहसे मोहब्बत करी थे जीव भर। करते होते तो ये ना करते। हाँ, ओहो के तू टेंशन न ले, तोहाँ हम सब कुछ ठीक कइ देब, ठीक है? देखी थे, कइ दे कुछ ठीक। जा, खाना पीना बनवा होइ गया है ना? तू बनइबे खाना? और सुना, रिसिया ना करा, तोहरे प्यारे प्यारे मुखड़न मइया गुस्सा नहीं निकला गए हो प्रेमा। होइ गया, तू मक्खन ना लगाबा, काम करा, मऊ जइथे। जा, होइ गया, जा। हमरे मेहरिया का सबसे ज्यादा टेंशन यह है कि पड़ोसी आगे बढ़ रहा। हम पड़ोसी के तबाह कर देब, एक इंच ना बढ़ाई देब, वो उतना का बढ़ेगा सोची रहा है। अब आज से हमार शुरू होई एकर इम्तिहान के कहानी और हमार प्रकोप। अब देखा चला हम का करी थे। निकल। अरे सारे, नहीं उठाए तो काहे को कहते हैं यार? एक आपन जौन साथी वो है गोलुआ, जौन ओकर शादी हो गई, जब से तो मान ले पता नहीं चले, दिन भर घरे में घुसा रहा था मेहरिया के पास। गुलाम हो गई सारे। का गुलाम हो गया, तना ओका पढ़ायन लिखायन के सारे तई ना ओकर ना ओकर चार दिन की जिंदगी जी खाई ले। मेहरिया गुलाम बना दिन भर घरे में। हाँ, तो मुंह लटकाए बैठा है। का भाई, जब से तो काल भर कुछ दिन में पहले बात तू छोड़ी नहीं, मेहरिया को। वैसा है, हम आहन मर्द। और कौनो ऐसा घरे में नहीं घुसरन, बाहर बैठे लागे, है ना? तो आज न बैठे है, तो पहले ऐसे बैठे रहे है घरे में। अब भौजी कहाँ गई? भौजी अंदर होई, काम वाम करते होई। सुनन गुलाम हो गया भौजी के। तोका गुलाम दिखाई थे, तो बच्चे सारे रड़ुआ बाग ही रहे हैं, तोका गुलामा समझ आई। जौन दिन काज कहबे ना, जिम्मेदारी मूड़े माई ना, तब असली औकात समझ आई। एस तो का कारण के काज नहीं आई, नहीं तो काज करवा दे हम 5 मिनट। चल, तो हम बच्चे को सोचा भी, या बतावा। जौन काम तोहका हम दे रहन, तू बच्चे कुछ की है कि नहीं की है? नहीं की है, है ना? हाँ। सोचा कहीं ध्यान सुने बात का। हाँ। हम उत्ते के उत्ते रह गए, तू हमका देख रहे कई साल से, हैं? और वह हमार पड़ोसी, हमार भाई देखते है, और घर बनवा ली सो कहीं पीछे कहीं ऑटो ले ली, कहाँ से कहाँ पहुँची रहा, हैं? तू बच्चे कुछ करबे तो अपने भाई को तू भुइयां में गिरा देखा चाहते हैं, हैं? जौन तोहका से काम दिया ना, ओका पूरे ईमानदारी से करा। कौना ऑटो के चक्का निकाल के बेच गई उनके? हाँ। सुना। हाँ, तो कहू भाई सुना कई बात का हमारी। हाँ। हैंडल घाल उखाड़ लो। हाँ। वो तबाह हो चाही, वो ओकर ऑटो के पुर्जा पुर्जा पूरा बर्बाद कर दे। वो जो ऑटो ही ओकर न हो तो हमरे नाव करवा दे। कहू आगी लगाई दे। कुछ करा, कुछ करा, और हमार लेवल तक ले आवा ओका। अच्छा। चोरी करवा के कि नाव करवा दी। हाँ, हाँ, वही, वही, वही। और पैसा के टेंशन न ले, तोहका पैसा, तोहका बच्चन का पैसा हम बराबर दे दिए। तू कह दे तो हम बजे सब कह ले, एक काम। ए भाई, धीरे धीरे बोल, दीवार के कान होत है। हम तोरे खातिर, तोरे भाई को, पड़ोसी के ना रफा दफा कर, ऑटो से, हाँ। सब आगी सागी छोटा सा काम कतई तबाह। से बाद है। तबाह कई देखे, नष्ट कई देखे, बर्बाद कई देखे, दुआर तक गिरवा देबो। हाँ, हाँ बस, बस। बुलडोजर चलवाई दे। यह पर सुना, यह बात कहूँ लीक न हो। ना होई। एको परसेंट लीक ना है ना? हाँ, जहाँ दीवार रहती, वहाँ बात लीक होती, पेड़े के नीचे ना लीक होई। हाँ। हाँ। जा, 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 ठीक है। हाँ। इसी होइगा, चर यहीं, आज यहीं कहे रहन तो चरउबे करी जौन चराई ता। हाँ, तू यहाँ भैंसी देखा रहे, वहाँ गुट्टी बनाए के साजिश रच रहे हैं हम। के गुट्टी बनावे लाए? तोरे से ज्यादा गुट्टी के बनाई? तू हमहिन बस लागे, आ जौन उ तोहार भाई है परिवार वाला, ओकर तो आँखी हमेशा चरचराते रहती देख के। कौन? जरते ही रहत है। पोल्ला? हाँ, पोल्ली पोल्ला जौन है तो। हाँ। अच्छा, का कह रहा पोल्ला? ये तोहार पारिवारिक मसला कुछ रहा का ओके साथ? हाँ, परिवार में रहत है ता। पारिवारिक मसला? हाँ, मसला है, मसला है, है, है। भैया है, तीन चार ठे लड़कन के झुंड बनाए के बैठा रहा। कहे कि ऑटो बेचवा दे, नहीं तो टायर निकलवा ले ऑटो की। षड्यंत्र है? हाँ। हम सुनी रहे हैं, कैसे गाय बांधल रहे हैं, कैसे चले आवा रहे हैं, तो सब बैठे रहे, तो पेड़े के पीछे लुकाए के हम सुनी आ रहे हैं। सही बात बतौते लागत है। हम झूठ बोला? नहीं, नहीं, झूठ ना बोलबे भाई, मेर अगर है तो हम बहिना तुरंत हम वो करी थे कि हमारे नाव इमेर होला, ऑटो हमार का कह रहे हैं? ऑटो के ऐसी तैसी करे वाले हम। पप्पा रे, बीमा सीमा तो उनका कुछ हो जाए तो हो ही जाए, और हमारे अगर ऑटो का खरोचा भराई, तो फिर तू घरे के अंदर ना आए पउबा, समझे रहे तू। ओहो, नहीं, नहीं, नहीं। बताए आए देइला है। देख ले जाऊँ, समझ ले, उसे बच बचाए के रखबा कर। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अब खेलामन, फाइनेंसर। हाँ। फाइनेंसर, अरे, हाँ, बोलो। समस्या हो गई है। अभी जो ऑटो निकलवाए थे, हाँ। किस्त नहीं पूरी हुई है, गांव वाले हमारे नाम से फोड़ने की कोशिश कर रहे हैं, तो उसका बीमा सीमा है? सब कुछ है, तुम टेंशन ना लो। तो एक काम करिए, आप थोड़ा आके मिलिए ना मेरे से, कुछ आपसे काम भी है थोड़ा सा। ठीक, ठीक, हम टाइम निकाल के मिलब होइगे तुम शाम के। मिलिए, बहुत कुछ गंभीर मामला हो जाएगा। ठीक है, टेंशन ना ले। हाँ, हाँ। कौन हो बे? अरे, हम आन भैया। मेरी बात सुनते हो? बात नहीं सुनत। साला, अभी मैं किसी बीवी से बात करता, मेरी बात सुनते तो तुमको कैश कर देता। सुनत नहीं रहन, अब कामइ से आ रहन अपना के लगे। तो कौने काम से आए बे हमरे लगे? हमका जाए के रहा सीधी से लइके सिंगरौली तक। सीधी से लइके केखा जाए के रहा? अरे, अपने घर वालेन का, अच्छा, घुमावे। तुम्हारा काज हो गया है? काज अबे नहीं भा, होए वाला, देखा जा बिटिया। तो बिटिया देखे ऑटो से? ऑटो से बिटिया देखे भाई। अच्छा, तो हो जाई, तोर काज हो जाई। तो मेरा किराया जानते हो तुम? कितना है भैया? किराया तो लेंगे हम 10 रुपए किलोमीटर। दे पाओगे? 10 रुपए किलोमीटर? है तो बहुत महंगा। तो अपने हिसाब से दे दे, दिन में जाना है कि रात में? हमको दिने में जाना था और रात में भी जाना है। जब चलेंगे यहाँ से तब न दूर तक। ठीक, ठीक। मेरा कार्ड नंबर तुम्हारे पास है? नंबर तो नहीं है। हाँ, जाओ, वहाँ मेरी मेहरिया है ना, मांग लेना, मेरा कार्ड बना है, है ना? हाँ, हाँ, हाँ। फिर तुमको जो होगा तो फोन लगाना, ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। बुकिंग वुकिंग निभाओ बे। अरे, लाइन लगा दूंगा, बस सस्ती बुकिंग मेरा रहना चाहिए। हाँ, हाँ, तुम्हारे लिए सस्ती रहेगी। होएगा बुकिंग, आएगा ही खुशी की बात थी। मुगौरी फुलौरी खा ले, सांझ के लेके चले जाब। हमारा फाइनेंसर आएगा तो बात कर लूँ, साला कहीं फोड़ देंगे कांच साग तो कहाँ पाऊंगा पैसा? मेहरिया हमारी खुद जर रही है। फुल्लू, फुलौरी से ला दो। बाबा थोड़ी ही फोन लगाए दे रहे हैं, आए रे, पानी वानी कुछ निकाल दे तो निकलते नहीं लाए। सुनती हो? अरे, आई, आई, आई। अरे चंदू। आई, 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 आई। पलागो, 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 बैठो, बैठो। बहुत परेशान लग रहे हैं, क्या बात है? अरे परेशान, फोन में अपना के बताएन ना। हाँ। मान ले के घरे माही मेहरिया के जौन रहा सोन चांदी सब कई कई गिरवी कई के हम ऑटो ले हैं। हाँ, वो लिहा है तो देवे है। किस्त में हवाई। हाँ। तब गांव वाले षड्यंत्र रचल रहा है कि फोड़ा का ना चलाओ तो मान ले के। अरे साहब नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, इधर आ जाओ, इधर आ जाओ। तो वह परेशानी ही। हाँ। सुनी बात यह बताई लहे, मेहरियन पर ज्यादा भरोसा तो नहीं है। यह बात कुआ सुनी सी? ई। अपना का हम सुने हैं? सुने हैं साहब, का बताई, गएन कोयलिया खई। हाँ। गाय बांधे तो लौटत ही रहे हैं, हाँ? हाँ, हाँ। गांव के इनकर भाई, परिवार। हाँ, आस पड़ोस वाले। परिवार ही हैं, हाँ। आस पड़ोस नहीं तो दो चार ठे लड़कन के झुंड लगाए के बैठे रहे हैं, आ साजिश रचल रहे, कह रहे कि ऑटो के पहिया निकाले बे, फिर ऑटो बेचवा दे। अरे बाप रे बाप। अब बताई साहब, कितना मुश्किल से हम अपने मायके के गहना जितना रहा सब रख के अपना के पास किस्त में निकलवाएन, मनई की दुई पेट चली, रोटी दाना का कुछ पैसा आई तो मनई कमाब खाब। बाप के अकेला ही है, तो कम से कम खर्चा चली। अउ का, सही बात, दुई पैसा ना आई तो कैसा काम चली? गाँव वालेन कितनी जलन रहती, गाँव के छोड़ी अपने घर परिवार का। सुनी, सुनी बताई अपना का, अपना एको टेंशन नहीं ले भाई, अपने शौक खीतिर खरीदेन, दुई पैसा कमाए खीतिर, अपना सुनी बताई। तू अपने बाप के में अकेले है, तू समझदार है, और वो है बेवकूफ, चार ठे रुहालन के साथ घूमत है। अबे तू अपन पूरा जेवर गिरवी कई के, कुछ पैसा इकट्ठा कई के ऑटो लिए है। हाँ। हैं? जब दुई पैसा न कमाई तो कैसा किस्त तोहां क्लियर होई? तू कौनो प्रकार के टेंशन होई, तू हमका बताया, तोहां बीमा है, लाइसेंस है, कागज है, नंबर है। जइहीं तो जइहीं कहाँ कैसे? स्टैंड में हम रहते हैं 24 घंटा। नहीं, नहीं, हम अब आवेदन ना दे देब, अगर दोबारा बात में सुनी आई तो। हाँ। कुछ ना कुछ करिहीं उन्हें। हाँ, अपना तो देखे रहा करब, अपना जो पड़ोसी है तो हम डिस्टर्ब लागत है। साहब, इनकी बुद्धि नहीं खुली रहा है, भाई भाई करा रहा था वहू। तो काहे हमहू कसाई बन जाएंगे? रहा था वो है। एक मेरा ही हो जाओ तो फिर मूड़ न फूटी। सही बात, सही बात। यही से आया। फूटी तो अपन घर नूड़ा लगवा ले सकता। अबे बात क्या है भाई? गरीबा के अपने चाबी ना दिया भूले भटके के, कबो कहे दे भैया थोक ढंग, ठीक है ना? कबो नहीं, कबो। ओका लक्ष्मी जैसे मनबे तो लक्ष्मी आई तुम्हारे घरे। हाँ, समझे? सही है। ठीक है ना? ठीक है ना, बिल्कुल। आ कौनो प्रकार की दिक्कत होई तो बताए। हाँ, गाँव घर में अगर ये में दिक्कत होती तो जिसोच बताए, हाँ? ठीक है। हाँ, अब मेहरीबा के ज्यादा तकलीफ ना दिया तू। हाँ, ठीक है ना? अच्छा, जैसे तोहां किस्त क्लियर हो जाई, तोहां जेवर जौन होई, हम सब देवा देबै। वो सुरक्षित रखा है बैंक में, ठीक है ना? ठीक। कौनो प्रकार के टेंशन नहीं लेकर। बिल्कुल। ठीक है ना? बिल्कुल। बाकी हम चली थे, हाँ? ठीक, ठीक, ठीक। ठीक है, ठीक है। ठीक है ना? हाँ, हाँ। भैया हैं, आपस की बात ही ज्यादा लीक ना करे। ठीक है ना? नहीं, नहीं। हाँ। बिल्कुल नहीं, ठीक। ठीक, हम चली थे। हाँ, ठीक, ठीक। तो पानी निकाल दे। बतावा रहे तो हम समझावा रहे तो समझ में नहीं आवा रहा ना तुमका। अगर कुछ भा फिर तो होई, अब फोरबा करी तो बीमा से मिल जाई पैसा, हाँ, बोले तो हैं। फोरबई करा। नहीं। बीमा सब ना दे, अपने कराए पड़ी। सुनी बात है, उसमें ज्यादा अमल ना करो। अच्छा, लोग बोलते हैं, करने के पहले सगला राई पर जाएगी। हमारा भी कहीं अगर होई गया तो हम तुम्हार राई पर फिर हो जाई, कुछ ना होई, फिकर ना ले। और वह, केहू आवे तो तय देवा कर, थोड़ा का बिस्कुट नमकीन धरे रहते हैं, वह देते नहीं आए। आए के झन्ना से चले गए तो का करी? झन्ना से अब बतवावा बोले लागे, केहू आवे तो देवा कर भाई, तब जाके तो तू हिन दई देता ना, भीतर ही दई तो रखा रहा है। हम तो देवा कर, देवा कर, सहूर बता रहे हैं हमका, दई देता निकाल के। पेटी में धरे रहते हैं लुकवाए के। पेटी में धरे रहते हैं, लिया के रख लेवा कर अलग से अपन। रखवाए, रखवाए इनका परी, रखवाए इनका परी। और बच्ची, का है हाल चाल? अरे, ठीक है, ठीक है। नमस्ते भैया। हाँ, नमस्ते छोटकी, कैसे चली? ऐसे आए रहे जीजी से मिले, बहुत दिन हो गए ना। हाँ, हो गया, अब आजकल 2-3 दिन हो गए। नहीं ओढ़ा, अब हो गया। आहन जेठ मानी थे, कौनो बात नहीं है। संस्कार अपनी जगह है, हाँ, वो सब हाँ, अपनी जगह। कुछ काम रहा, बतावा ना। नहीं, जीजी से दरबार पानी बस। दरबार पानी, कल हो गया हम पचनी। हाँ, जा, है ना? जा। बैठ ला, दोनों। बैठा, बैठा। और का हाल चाल? ठीक है जीजी, उन्हीं से परेशान है ना, कुछ कमा ना धमा, बैठ रहा था घरे में, हो गया। अरे, उनका तो बुद्धि आजकल कुछ और ही काम करत ही, का बताए दी अब तुमका। तोहार हमार इतना नेम प्रेम व्यवहार बनाए, तौने से हम कुछ नहीं कहिता है, नहीं तो फिर अब उनसे हम परेशान हैं, उनका बुद्धि ऐसे चलत ही, समझाए समझाए मान ली थक गए हैं हम। को को होते हैं गरियार, कितना बोला, कितना कहा, ओकर बुद्धि में पत्थर ही पड़ा रहता। एक ठे हमारा हैं, कुछ नीक सिखाई थे, चतुर चालाकी, तो उनसे कुछ नहीं आवत। अरे, तबो देखी हूँ, तब भला सोचा था ऑटो ले आए हैं, अब आई दुई पैसा। हो, ये कैसे के ऑटो ले आए हैं, हमहिन जाए, जानते थे वो मखिया वाला सगला गहना दई के ऑटो मंगवाहन किस्त में, और हम सगले गाँव के आँखी चरचरात ही है। बुद्धि खुली जब तक खुद करी ना, टेंशन ले तू, कितना बताओगे, कितना पढ़ाओगे, कितना सिखाओगे। तू ही ना जीजी समझा देते हैं, मायके के याद आवत ही तोहरे पास चले आई थे, बात करी तो थोड़े से निकहा लागत है। होई गया, अब हमहिन पचे समझावे एक दूसरे का, ओको समझे। वही हम जाई थी, देखी का करत है, हूँ अपना काम कर ले। हाँ, ठीक है, ठीक है। नमस्ते दीदी। हाँ, नमस्ते। मन होई तो आ जावा करा, कोनो दिक्कत नहीं। बहुत निकही है, वही बज्र के जाए लायक। मेरी बहुत निकही है। कहाँ गए रहे हो कहीं? जीजी से मिले गए रहे। ओ कहीं हमारा ओकर 36 के आंकड़ा चल रहा है और तू ओ कहीं हितवारा करके रहे। तो हमार जिज्जी बात समझती तो हम मिले ना जाब उनसे। जिज्जी पिज्जी, अगर हमार बच्चन के तालमेल नहीं आए दोनों भाई के, तो मेहरियों के तालमेल ना होए। हाँ, या फिर तू हमें को छोड़ दो, वहीं के चले जाओ, ये तुम्हारे वहाँ है। अगर तू ऐसा ना मनबे, तो हमें गुरी गुरी काट डारब, है ना? या तू अपने दिमाग को बैठा ले। हमका तू अच्छी तरह से जानते हैं कि हम कहूँ में हैं, है ना? तो जो मैं कहता है जानते हैं, काम धाम नहीं करे का, उन्हों एक जने हैं, उन्हीं से बोझ हलुक हो जाते बातचीत करे से तो। बोझ हलुक हो जाते। जा खाना बना। वो कहीं देखा दिष्ट नहीं आए, और मेहरिये जाए के वो कहीं, एक के बात, वो कहीं, वो कहीं के बात, वो कहीं लुपुर, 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 लुपुर 24 घंटा के देखेगा। हो दा गुरु। आबा, आबा, तोहका बच्चन के समय नहीं मालूम आए, हैं? तोहका बच्चन के समय से बोलाए रहन कि इतनी जून आ जाए के है, अब घर में केहू नहीं आए। अब, अब। अल्लाह है। ये बतावा। हाँ। ए, हाँ। ये जो बैटरी, ये कितने की बिकी जाई? 200 रुपया के ना गुरु, माहौल पिए भर का। और ये टायर? टायर वही माल 500-500। तीन टायर हैं। हाँ। तो एक बैटरी और टायर रफा दफा कर दे, बाड़ी के वह में संचय रह दे। रखी रह दे, है ना? हाँ। केहू जाने वाला नहीं। लाइक चाहे भाई, पेट्रोल का निकाल ले, पेट्रोल निकाल ले। जो भी करना है आपको तुरंत करो, है ना? हाँ। कोई अभी कोई नहीं है, तो काम सफाई से कर दो, ठीक है? आओ। हमका कहत रहा ना, ना तबाह कर दिहन त अब मजा आई। असली खेल त अब चालू होई। अब शीशा पेला घरे ले जाने का। पेल दे, सब हथियार, गाना बजावे, सब पेल दे। ये घरे में लगावे कोई। हाँ, हाँ, गाना सुना। हाँ, हाँ। ये तू का करवाते लाग है? चुप रहो, चुप रहो, चुप रहो। जा हम करवाई लाग है, कराई दे। हमरे साथ तहूँ रहू, मेहररुआ के साथ रहबे, तब बढ़िया खुशी रहबे। खुशी ना रहब तो हम जेल चले जा। ए, रुको तो बचे। ओ भौजी आ गई। जीवन तबाह कइ दीस हमार ऊ, हैं? तोहार होई जाई, ये काम करबे त तोहका जेल करवा देही। कुछ न होई, कुछ न होई, चुप रह। हम जिज्जी से बताई थे। अरे ऐसा नहीं, बहुत हुआ ना, मार कर होशियारी ने पे हम भेजिन देब अपने, चलेन जाबे मइके पे, ढंगाई के समझे, जुबान ना लड़ाओ का, जितना कही तू उतना ही करो, ओवर नहीं बोले का है, समझे? क्या जौन तू करबउते है ना, केस हो जाए, जेल चले जाबे। अरे हमका कुछ ना होई, तू हमारा साथ दे बस। जा मनोहर का, हम जाई थे जिज्जी का बतावे। ज्यादा हमसे लुपुर जुपुर ना करा, हम जितना बोली उतना ही करा। बाल छोड़ दे, बाल छोड़ दे, तोहका फिर, तोहका रुका, हम भिजवाऊ। जा, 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 मेहररुआ के साथ ना देबे तो केकर साथ देबे तैं? ए हो, लखन जल्दी जल्दी करा। हाँ? एक काम करू। हाँ। तैं जा गाड़ी लेके आओ। हम जाई ला। हाँ, जा। ए, तू तो खोले हो। बैटरी। इहू के पेल दे। पेल दे, पेल दे, पेल दे, पूरा सफाई कर। काटे खोई का। लगा, लेके आओ गाड़ी। तो बुकिंग जौन लेहे हा तो कहिया जाए के ओकर? फोन लगाई तब ना जाब, के हम जबरदस्ती जाब है कहीं। ए जीजी। तो हम पूछ, जीजी सुनी। का होई गया? का बताई यार? का होई गया? काहे परेशान है इतना? अरे बताई तो कैसे बताई? होई का गा? तोहार ऑटो चार पांच जन लगे हैं को उखाड़े मा। हमार ऑटो? और हमार ऊ लगे हैं, उन्हीं तो हाँ, ले हमार ऑटो कड़ा मारल ला है। दे मोगरी। ये हमार पथरा कहाँ है? भीषण भोग मारब और अपना के मन से रोको, हम देखब भले हमार हत्या हो जाए। देखा ना, अगर करल रहा कुछ कह दे तब ना बोला। तै ठीक कह रहे रे। चल। चल। ओका देखो, ओका। है ना? कस रे, कस रे, तू चोरबा। हाँ? उधर मुड़ाई फोड़ डारा तोर। होई अरे मारा ना, छोड़ा। भाई, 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 भाई करते हैं। कबो तो ये भाई के साथ दी है। बदनाम करे है भाई होई के। तू हमसे लूटे में लगे हैं। हाँ? ना बहिने जेल से छूट हमार। ई जेल से छूट के यहाँ चोरी करे है। हमार भाई परिवार होई के तू हियां चोरन के लाके हमारे ऑटो में उहे करवाए रहे। बीमा है हमारे ऑटो के, होई कुछ हो ना, लेकिन तू अपन नाव कटा है। तै भाई ना हो है, तै कलंक है भाई के नाव, मते हमार कबो साथ दी है, बताओ, ए, तू चुप साथ दी है रहा। होता है। अब हम मेहरिया के सगला गहना बेच के ऑटो लिहन, किस्त भरी लाहे, हम तोर साथ दे लायक हन बे। कबो तै सोचे कि हमारा भाई तो आगे बढ़ जाए, आज तिनका लग गए तो कहे। अरे भाई अपने से बढ़ जाए, अपने दम में बढ़ जाए ना, गदेला का उठाए को कहूँ आगे बढ़ाए जाए। हैं? तोका बाप पहले मानत रहा, तोका दई के रहा पैसा, हैं? ए, चुप रह, तुझे कोई काम नहीं करना होता है। बैठे बैठे खाते लोगों को शर्म नहीं आती है? तू जरते है और कुछ नहीं। तोहार मेहरिया अगर हम गलत करे हो तो तोहार मेहरिया कबो साथ दे? कबो नहीं। ई अबे हाँ डारल हा, जेल में बहिने बंद कराओ तो। चोर है। ये हमारा, हम लेके आए। लेके अउबे ते टेंशन ना ले, तैं। तोका बहिने हम FIR करवाई थे। सुधर जा रहा है तो हमरे बगल में ही, नहीं तो अरे! करा दे बाहर। ताई जब मेहररुआ के साथ नहीं दिए ना। साथ नहीं दिए। हाँ? मेहरिया राखा के तोहरे औकात ही नहीं। हाँ। वो बेचारी लक्ष्मी के रूप, और तू रावण, सारे। रावण से राम है। बेचारी किस्मत पर छूट रहा जो ना आई गई। राक्षस के हियाँ शर्म नहीं लागे बने कि माफी मांग ले, गलती के पछतावा भर नहीं होला। हाँ, तो हमार बीमा वाले भैया आवल ना, तोहर हम हाँ, फोन राई न पवाए धन तो बताया तू। बताई थे। आई, आई, ये तो हम ले ले। ले भाई है तो का भैया? तू लाठे कैसे ले है? अरे जाऊं कहे रहन ना। हाँ। सगला ऑटो खोल लीन हमार। इनका बतावा कि हमार ऑटो बीमा में है, तो ऐसी हाँ तैसी भाई, हो जाई। आई तो हाँ, मेछा उखाड़ ले, हमका पहले इनके पर शक होत रहा है। पहले ही बता रहे हैं ना। गाँव में इनका वैसो करेक्टर खराब, तै सारे फराडिया, 420। इनका थाना बंद करावे अब इन्हें रुका, अब इन्हें पूरा स्टाफ है बोलवा अरे, देते। पुलिस का रहा दे, पुलिस रहा का दे। रहा कैसे दे? गर्मी से चले जा फिर ना। ना नहीं करी, गर्मी इनका ना नहीं करी। चलो। अरे, मारे ओरे का नहीं, मारे तू गजब बताई इनका। हाँ, देखा। उठा भाई लाठी, इसको हम लिए रहते हैं, हम पीटेंगे सबको, इनको, इनको, इनको। ए, पीटे वाला काम करे। चोर, चोर के नहीं रहे, बहुत बीच में लपड़ लपड़ ना करे। या कहन के हो कि हमका माफी करी, गलती हो जाए। अरे तै ना सुधर बे पिया गी। लालची भैया माफ भाई के साथ गलत किया जाता है। सुन कई, सुन हमार बात। ई आपन खून पसीना, अपने पूरा मायके के जेवर हमरे पास पूरा जमा करके बीमा से ऑटो निकालिन, तो ई शर्म नहीं आवत यार? ये में काम करे मा भाई के बारे में नहीं सोचे, भौजाई के बारे में नहीं सोचे। आज चार पैसा आ रहा ये मेहरिया आज नई नवेली शादी बिचारी सिंदूरा भर के तरसा थी, एक ठे अंगूठी के तरसा थी, ते कौन में मेहररुआ है? कि ओका एक ठे सिंगार नहीं लौटे। पिए भर का पैसा है, गांव में सबही लड़के के सारे इनका भगा दे, मैंने चरसी के ले, इनका भगा चोरन का। हट, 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 हट। पैसा मांगा था। निकला ना, सारे सब खेला कराऊ। भैया, माफ कर दे, वो का रहा कि जलस की भावना हमरे अंदर रही और हम बचपन से यह सोचत हन कि बाप हमार तोहका सब दे दी। ऐसे हमरे अंदर जलस की भावना रही, लेकिन भैया कुछ नहीं दिहिन, अब तू सुधरबे, हम तोहरे लाने एक ठे सोचन है। भैया ही फाइनेंसर, कराए देही तोहे फाइनेंस, 10-50 हजार जमा कर दे, तू एक ठे ऑटो चला ले। हाँ। और चलाबा, गांव में कमा, जैसे हम कमाए रहन है, कम से कम में जितना तोहर बजट बनाए। भौजी से माफी मांगा, भौजी से हाथ जोड़ के माफी मांगा कि हमका माफ कर दे। माफ करी भौजी, हमार जाने अनजाने में जौन गलती भय, ओका खिती हम क्षमा चाहित है अपना से। बताई, हाँ। अपने खून के जब रिश्ता ऐसन कइ सकत है, तो फिर गांव वाले के कोनो भरोसा नहीं। कम से कम दुई पैसा कमाए कोशिश तो करा, तब साथ देब हम। माफ करी, आज के बाद हमका कुछ ना चाहिए, हमका ऐसा राम के नाई भाई मिला है। तो बेवकूफी कइ रहे, लालच आए रहे, तो हम का बताई, जऊ में कहत हैं, ऊ में जऊ में चलत है, तऊ में तुहू चला। आ अपने वाली के थोक अच्छे से, वो बेचारी इतना अच्छे से रहा थी, ओका तू मरते गरियावते है। गऊ आई। हाँ? भाई, तू चार पैसा जोड़ा, तू लाख 50 हजार जोड़ा, बाकी ऑटो फाइनेंस करके दे दे। हम करबाऊ बियाह, हम नहीं जानते हैं कि हमरे बारे में ऐसा सोचही। हम हमेशा जलसई के भावना रखत हैं, माफ कर दे सबके हो भैया, माफ कर दे। ठीक, ठीक, ठीक। मेहरिया से माफी मांगा, वो इतने अच्छे रास्ता दिखावत ही हर चीज का, हमहू काहे समझावत। ए दिवाली ऑटो निकलवा दे। निकलवा दे। जौन होई तो हम देब। हाँ, ठीक, ठीक। तू व्यवस्था करे, ठीक है ना? जा। चलो प्रेमा। हो गया, तू माफ कर दे, हम नहीं जानेंगे तू हमार का रहा कि जलस के भावना रही, लेकिन आज हमार दिल खुश हो गया कि हमार भाई हमार भलाई चाहत रहे हैं। हो गया, हो गया, चला, तू सुधर गया ना, सब ठीक है, चला, चला। 50 जमा करी तो अपना करवाए दे, तो बिजी रही, अपन दिन भर चलाई। नहीं कि तो कोई बुद्धि ना लागे। घूमी लफड़न के साथ। ठीक, ठीक, ठीक। थोड़ा कमाई तो मेहरियो बेचारी खुश रही। ठीक हो गया। चली, आज अपना हमरे घरे खाए पी के जावा। ठीक, ठीक, वो दिन नहीं है ना, चला बना दे। हाँ, हाँ, चल, चल, चल। ठीक हो। बहुत निकहा खाना बनावत, आज खवाई देंगे हाथ से बनवा। हम अपना फुलौरी बनाओ।